बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुझे तहान को लजो बा मोहतरम मेरे ख्याल आज तकलीफ तने दिगे हबसे जो वना ngati dunu ju chogo chogo myung ngati sidana argala sonju cham ngati sida san yoju da san bana dang ujin biya me ju wana mi ujin biya ju mi khang chin zibat pe shakhsiyat po ju wana di shakhsiyat di tarif ji ge jab se gola jik mukhtasar be se ando jik thon ju na ju de na ti san chogo chogo ju kun shakhsiyat kun yoju ngati argala son bet bi pese she wala masar sahar chok bet ju khuri zindagi ga yar fi khose ga cha per khek sna bihan kun thon ju na ju wana gola ye fi khose shakhsiyat po khang chin zer bet ba ju milu mi ju बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन अम्मा बाद फ़क़द क़ालल हकीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ववअदना मूसा सलासीन लैलतन व अतममनाहा बिअशरिन फतम्म मीक़ातु रब्बिहि अर्बईन लैला वक़ाल मूसा लिअख़ीहि हारून अख़्लुफ़नी फ़ी क़ौमी व अस्लिह वला तत्तबि सबीलल मुफ़्सिदीन सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। माशाअल्लाह मोहतरम बानिसार याना व तमाम अति नाबिन युद्पी व अल्तेन युद्पी तमाम मोमिन कुनगामी खिदमत दिनो अर्ज़ सलाम पेश जुपेनो इरिफ़ सवाल पो की शख्सियत दिवी तारीफ पोचीन ज़बाना नती बल्तिस्तानी नाजों पे नो अल्फाज इशिन पो साम में पी रफू चोखे माशस माशस दोनों चिक पो लफ्ज़ शख्सियती माशस नती शिदा अल्फाज पुयुत पी लेकिन दिवी कमा कबू खे मान्यू मदाला मुजिन में मतलब पोदो लंगांग सोच बसे याना बल्तिस का दिनों सिंह पर गशा लफ्ज़ पुदो इंसान में पी रफू माशस दे अल्फाज शर्मो आवारा अल्फाज को लेना चाहिए पो शख्सियत माशस शख्सियती तारीफ को मुख्तलिफ यहाँ तो फो दानिश्वर कुनिसी कसल ब्यूमी हिसाब का अतिशिदा क्यों से शख्सियत जो देना या शख्स को भी नाजों पेनू खूबी वक्त क्यों दे खूबी रे रे जमा बेन खेर बना दे शख्स को शख्सियत इन्हों तब्दील होती माशस लफ्ज़ शख्सियत मुकाबलिनो अगर चिंगा इंग्लिश उनगन चिमेन जो लेकिन इंग्लिश वालों से जो ला पर्सनालिटीज़ है बिना जो जो माशस जो हाँ जो नजो लातीनी असली कोई मज़दर पोइन नजो या को बियों पोइन पे अख़सों पोइन पे चीज़ पोइन नजो पर्सोना से बिना जो नती उर्दू में कहीं पे उर्दू शुभ जो हाँ गोपाल अल्लाह से मुख्तलिफ लोगों में का उर्दू पलो शुभ चीज़ को ने यानी यादों में ना यहाँ दो जैसे फिल्म कुनी नो मुख्तलिफ मेकअप बेसना उर्दू पो भी का देने अंदाज सीख जो लिवी पर्सोना पो भी मतलब पो ना यहाँ लारस बेस के उर्दू ना ताम है पे उर्दू शुभ जो वना मिंदत चीज़ ज़िंदगी नाजों पे नो उर्दू शुभ इशिन गुन मिन नाजों माशस सु मुस्बत उर्दू शुभ गुन है सु से मनफी उर्दू शुभ गुन है मिसाल इमाम शख्स और करीम मदा मिसाल इमाम अबू करीम ज़रिया जो जो अबू करीम उर्दू शुभ कुनिना कोई शख्सिन व कोई शख्सियत पहलू मदाना नुमायां गो फरी कभी कुबार मदान से अबू करीम अदबी उर्दू शुभ पहलते माशस इल्मी उर्दू शुभ पहलते माशस खुरी खतरान ज़र भी उर्दू शुभ पहलते माशस दो तो को शख्सियत अगर यहाँ को सिंह पर गशा को बसना है यानी दे म्यू कि कोई ज़िंदगी लोग और पिना शात होने मन पो कोई नाजों पे नू देने गशा लस बख्शियोत देर गशा लस गामी मजमूओ जमायत भी म्यूला शख्सियत ज़रे माशाअल्लाह जो माशाअल्लाह जो माशस मिसाल हम बल्तिस्तानी नाजों पे नू दिवा अगला दिव यहाँ इसी मनफी हुए का मकेर माशस जो यहाँ मनफी का मकेर ngayalah aris pudo bin ngadana shakhsiyat na shakhsi nu tamiz sonare माशस de hastiu ki khena jom penu plomatic gasha pelunyo माशस gasha don kunyo dir don kuni qadir po ko show patu dunubi माशाअल्लाह
माशाल्लाह जी شيء سيجوك تخوضه ببي يقينا قادر بيقول لك ما چیزی माशास लेकिन दो क्या फायदा में फायदा मत مثال ما yang chunki hoin ribikan kunin chicken lakshes kunin lakshes yot pi hunari yot pi jawan kunin chicken erari خدت کوفی سنگ پا اعلی ترین خدی ribikan apochik مریضوں سے ایرانی نسمن لوز माशास او منا ڈاکٹر کنی سی چیویس دی اپولاد مفت علاج بسنا یان سو پو 200 نفر لدی اپوینا تربیت لین چوجو 4 مہینہ माशाल्लाह जी کہیں دی اپو چوشی مثال مان دنیای کنرگل نرے हुनर पुलिस کوئی ہنر پویم بودا خود میوا माशाल्लाह जी جو این دنیاوی زندگی نو شخصیت قدر بیاید پی کن کن माशाल्लाह اب آیا آپ یہاں اتی بلتستانی نو انا بلتستانی نو رونمش رفکو ستان بیجوک پی نو خو رونمش این پادره واولا بکو माशास دو فری یعنی تو ہے کہ ادم ہمیشہ ہر میدانی نو شخصیت من مو شخصیت ان میں اندازی کو دونوں تانسیوت يوت بخشيش یعنی شو چونکہ یہاں سے مرحوم محفوظ آغا شیخ سہاری پیاکوے سن لوكسي يا رب بارینو یہاں سے کسل بیوست و گنده چوک خوری پیاکوے لوکو رشتن سین پا माशास خدا خوالا مغفرت سنشي محمد نا آل محمد نا دسے صوفیاء کرام نا دسے عارفان الہی نا دسے مشہور سوشی امين جو اور جو خوری پیاکوے زندگی یہاں سے گا پہلو لچکتے کی چوک پا دونو دی شیخ سہار پا بھی ساده زیستی لچکتے گا جو واقع جو انتهاء کوئی سادة گفاق پا لچکتے گا واه کوئی ناجون یود پی علمی صلاحیت کن لچکتے گا واه کو شاعرانه مختلف لوما چک زبان کنی که یود پی کوئی عبور پو بھی عبور پو. بارینو یہاں سے چکتے گا انتهاء واقع یا غریب پو سونی یود پی اخلا کو پاگل اندس انت واقع جو نعوذ باللہ من ذالک کو خلطمت اندس لا تبذر دیدین چوک خطبات کنین محفل کنین کو این پا خودو این پا خدا نا نزق دی منافقت پو چھوتا يوت بيعلم بزنا یود پیو حالا کھولا کبھی بھی چیزی سی ہو بیس پی میں واقع مالا افسوس پو دو سونجو کو گر پیجوک پی نور بکھن باقی سرویس کی شیخ سہر لا زندگی یود پیو اخلاق دی کو سے ایشن تعلق بیس پین چرا نا یان تویم ہاں پتانس تویم زان ماتا زتان في زانی ماتا جیب ماتاس کھولا گیت بھی ماں پتاس لیکن چیزی سی نیا شخص سہاری نا دی چیز پر سب پھر نیا کوئی نا دی ہنر پو زندہ یاق پھر نمو دا فنگو مچو پھر دو زرکن چیالو سو مطھوب یہاں کوئی سادہ زیستی لچکتوز کی اکثر و بیشتر تقریباً 2003 نو یا 2002 نو منی امبو روحریت پجو آغا माशास سان لا ہیڈ ماسٹر ٹیم چیک اومد پجو باشر سیدھا کہ تقریباً 12 بجے تک روڑی مدرسہ امام علی رضائی نو دا ماسٹر کلا آغاز سے اقتصادی کا گفتگو بیت माशाल्लाह پلسٹکی چپل گونیوت پی گون میں تو بلان پلو تھرما سمیت پی سهر عام میوی نظری نو لئی شربو حقیرین میں دی عظیم ہستیوی سی اقتصادی کا سینی نو گفتگو بیت پا واه تنا کڑا کڑی نو یحچیک ناسی کلی فی ابولتریس کی دی اقتصاد پو باری نو دی واقلا چوگو ہو یونیورسٹی ہوئی نو باقاعدہ دیو کا تخصصی بیسمت پہ اقتصاد سمجھ میں اومی یری فی اقو نجب سے کا کوچی شخص دینو لبنانی شخص دیان دی اقتصاد پو گارنا ہو بیس پندر آقا کسال دو بیون جو چاہم ہو چیز شکمین یعنی تعجب آور چیز شکمین نا لبنانی ات پیو آگا سا لبنانی کالیج کنی یونیورسٹی ہوئی نا اقتصادی کا گفتگو واه بس پا واه واه هاي هاي یعنی شاعر ان مو ادیب ان مو اچھا زبان ایشن پہ کا عبور یو تو کچھ یو माशास صرف اقتصاد پہ کا کھوری پھاکو دو اخلاق گفتگو بیت پا واه سبحان الله جل شوق یعنی کھوری پھاک پہ حالات زندگی منان گرے گا یعنی عرص پچک بیت کہ شاعر ان پا گاما سے اعتراف بیت माशास لیکن کلام شیخ سہاری اموک لا دیرین ستونیو سو تشریف بیانینوک نعمت nga yalla dongona chikpo surup ngi shida khochukyo ju khoda yalla sem innare nami tamzeri ngala tamzeret اوه chadi tumbular bisa chamzeret jo माशास
दी जुमलो हदीस yang दोबारा चिक तोजो नामी तमजरी ngala तमजरत tamdir नामी तमजरी ngala तमजरत मतलब पुचिन machuju सूरह फजर तकरीबन अगर हो मबस न रहे इस्तिवा मबस न रहे फअल्हमहा फुजूरहा व तक़वाहा खुदाई समझात पुविसी यहाँ तो मुमिन रूह कुल्ला इल्हामात बख्शिक बेत bashis इल्हामात बख्शिक बेत दी इल्हामात कुन दो एक छोर फोक बोला शरतीन yang वाकयान खुदाई बंदा रूपा bashis मेंट नरे ये बाजार पुनियानो थोंगा ट्रेगे हारन पु नलम लोकुत या नलम लो दीर को दीर व्यूज कोत jo bashis लेकिन कभी कभार यहाँ देने हो चिक स्कट चिकोत कि यहाँ येरी जगह भी कुछ छुट चिक ड्रॉप से वो युद्ध भी जगह बदलता हमें का मजबूर हुए ये ना यहाँ दूसरे जो नामी तमजरी ngala tamzeret खा याने येरी सहमदात तो भी इल्हाम कल वयुद्ध भी दे अंदाज को भी सिंगल इल्हाम को चुगनियो subhanallah चिको चुगनियो जब रखल भी चुगवा शादी टुम्बुला अरबी से छमजरत जुला अरबी खान को निर्बिसेत लेकिन नती छदियोत कज़ा व कदर wah कज़ा व कदर चीन यानी खुदाई सहमदात पुविसी निसार खसमल्ला दीचे छे मिनसेत दीचे दौलत मिनसेत दीचे औलाद मिनसेत दीचे दु मिनसेत dur bis bis cham shadid ko छम bashis ngati aqidu du Jiwa. लेकिन बादशाह से कसal पुची बिवा कसal बदो बिवा कि ngala tamzogi tamir de mini wah ngala tamzogi tamir demini ngala tamzogi tamir de mini wah कसल बदो बिवा मचलबिन दिनो आया वाकन शेख सहर ला यांग बिस पे कदा व कदर पिनो यांग सन चिगा ची खे करबिया योत पि गुंजाइश योत पिनमेत पिन दोंगाले चिक इशारा चिक कोचु oy hay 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 subhanallah दुयान चिक जोप यान चिक जोप जो तखनामी तमजरी ngala tamzeret chadi tumbula शादी टुम्बुला बिस छमजरत जो बादशाह से हो वैसे तंजीम जो bashis तंजीम यानी ये जो लोग कहते हैं कि कज़ा व कदर एक बार लिखा गया अब खत्म अब कुछ भी नहीं कर सकते हैं lekin din wasi lachak ya दोंगा याला आरस बदो बात ओ तो सोनरे ये दुआ पुचिन wah यान क्या दुआ भी wah अगर वाकईन दिल चीज की अना वहर बीस फाइल दन अब कुछ नहीं हो सकते तो फिर आप दुआ किस मुंह से मांगते हैं wah बादशाह से कसल बदो भी मचले कि ngala tamzogi tamir de mini wah कि यानी ngala diri sang ngabin yut pi doa kuning ni rbis son pa yut pi atalin mai pi chizat kuning no waqian raddo badale gunjaish yut pi ina yamen bashis ngalo dubi ki chon chik oho chuk ishara ko chuk kochuk den ev chinju lev de chan ashi ngalab de mini wah wah lev de chan ashi bude chiles bin baltis ka dika चिल जे भी दूतु गेलो संबे tamache जी छोगो छोगो बल्ती अदीब कुने सु खुती माने कुन बेन ben लेकिन अब दे याने दो लजर दे खोल जरत मालिक पोल जरत खोए शिदा दुल यान चां चारा मेत जरबयत पी दी हो खामत met खोए शिदा हर चीज लब होयो udet khola यानी udangen होयो जो ब्यायन में दी कुदरत पोयत वाह। दो फरिन अल्लाह अला कुल्ली शैइन कदीर bashis तो मैं यहाँ ला देनु थूरी बन पिनो दो पर कैसा कैसा लूँगा निसाहर पोला नूरी ब्री मचुक wah निसाहर पोला nuri bri machu नूरी ब्री मचुक यहाँ ये ना ले होला स्कूल कम गो मचुक wah subhanallah नूरू यहाँ जो ये ना ब्री मचुक वाह। दो लंगा आंगे संभव से दो इंजू यहाँ बाजार को निशाह न रहे आतिर बागचिक थोबेत यहाँ इसी रुको लता बांग खुली का खुशबू होत bashis लेकिन ज़्यादा से ज़्यादा 2 घंटे 3 घंटे नुदे खुशबू जाहिल होत bashis बादशाह सहारे आरे पुदीन नूरी का मतलब पुचीन खुदाया यानी ये बड़ी दी रिश्तो दे आतिर पुचोक को मचुक bashis यानी हमेशा ngala यहाँ ब्रोश चुक सुयोक bashis नीनु दे तमियो ओ मचुक o machu देने एव चिंजू सुला चाजरे जो खोला 3 मचुक wah जुले जरे जो हेबत wah जुले चीज रहे हेबत जरत मासूमीन अलैहिस्सलाम रिवायत जो अगर मिसाल मिंदा चीज़ से 40 गयोपा
सिर्फ खाने खुरी खुदा पु बरला खालिस हो बसे तोबेक बेस नरे खुदा खोला दी 40 दिन पो कि खोसु खानो खुरी खुदा पु बरिनो हो बसे रिश्ता इस्तिवार बेनो या दु पक्का बेनो तो बसे Başız. खोला मिन में पे अपना तरीन चीज कुनी ने चीज सी पुदोइन कि ngacho po jasarat bekan chik hurlang na du chabe le zerbe pidi sawal po biya yot pi eulab de lab onchu me Medel almak için. Başız. ni başa sari kasal bucin adam ama tabiz kurme Sayıncım. tabiz kure tabiz cha kure su jin qarib o mi chuk pala Ah. buju Bala su shargo qarib o mi chuk pala tabiz bu sidum chibe se yaga dur yaga Dur yaga. ati aqido yorme milna ishin bu khususan de wala baltistani no başa sari kasal bu doin khudaya İrin nuri tabiz punyir goy ka hamesha brosh chuk yok den natijin be adab kunni samon ose ngana de se be adabi be yotpi kolati ho küt bu o mi chukpa den age kasal pujin kola khastro di skilli puemini Vah. Vah. kola khastro di skilli puemini ducin do yang ngayala arel bet mi için bu bisit tabiz tanse galuk komi koşir bet Başız. लेकिन बादशाह सारी कसल पुचीन बादशाह से कसल पुदोइन कि ngala खुदाया पाके परवरदिगार खोला खस्ट्रोदी स्किल पुए मिनी दुनिया का आमिंग बल्ती अदब इनो दो तुंगी बोने सर ngada si skill nyami de pool minta plus kam derbi Vah. Vah. खुदाया यामी ngala खस्ट्रोदी काम पोशर दे Kan बल्ती boşadınız. Vah. Vakıcı. Maşallah. Subhan. ngala hor go smet shor go smet baxpar go smet Kan borbası. काम por go set Kaçtı diskili koy. ngala खस्ट्रोदी स्किल पुए मिनी लेब दचन अशी ngala de mini Subhanallah. जो बादशाह सहारी कोरी खुदा पुन दसयत पे पी ओच होइन जो और गलुक ना कोरी पे आप पे मारिफत पे Başıcım. बिया जो Başıcım.